ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह माईलोगिन मन के करीन सराहना, बेटी अउ बेटा मन ल बिहाव के उमर म समानता देय के प्रयास के घलो किहिन बात। प्रदेश म आज ले पल्स पोलियो अभियान के होइस शुरुआत। 3 दिन तक चलइया अभियान के दौरान 36 लाख ले जादा लइका मन ल पोलियो दवा पिलाय के राखे गे हे लक्ष्य। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिन। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह हर क्षेत्र म अगुवाई करे खातिर देश के माईलोगिन मन के सराहना करीन हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म राष्ट्र ल संबोधित करत श्री मोदी ह किहीन कि माईलोगिन मन कतकोन क्षेत्र म नवा ऊंचाई ल छुअत हे अउ पुराना मिथक ल तोड़त हे। ओमन किहीन कि 8 मार्च के देश भर म अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनाए जाही। ये मउका म श्री मोदी ह किहीन कि बेटी अउ बेटा मन ल समान अधिकार देवत बिहाव के उमर म समानता लाने के प्रयास करे जावत हे। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अभियान के सफलता ले देश म बेटी बेटा के अनुपात म सुधार होए हे। उहें, स्कूल जवइया नोनी मन के संख्या घलो बाढ़ गे हे। श्री मोदी ह ये घलो किहीन कि स्वच्छ भारत अभियान ले महिला मन ल खुल्ला म शौच ले मुक्ति मिले हे। तीन तलाक जइसन सामाजिक बुराई के घलो अंत होवत हे। अइसन परिवर्तन एकर सेती आवत हे, काबर कि माईलोगिन मन अब खुद परिवर्तन अउ विकास के प्रयास के अगुवाई करत हें। हाल ही म अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाए गिस, जेखर ऊपर श्री मोदी ह किहीन कि मातृभाषा ह एक व्यक्ति के जीवन ल आकार देथे। प्रधानमंत्री ह किहीन कि राष्ट्रीय शिक्षा नीति म मातृभाषा म पढ़ाई ऊपर जोर दे गे हे। ओमन किहीन कि पेशेवर पाठ्यक्रम ल घलो क्षेत्रीय भाषा म पढ़ाए बर प्रयास करे जावत हे। काली 28 फरवरी के राष्ट्रीय विज्ञान दिवस हे। ये दिन ह रमन प्रभाव के खोज बर घलो जाने जाथे। प्रधानमंत्री ह चंद्रशेखर वेंकट रमन अउ सबो वैज्ञानिक मन ल श्रद्धांजलि दीन हे। विज्ञान दिवस के मउका म प्रधानमंत्री ह सबो पालक मन ले लइका मन म वैज्ञानिक सोच विकसित करे बर नान्हे नान्हे उदिम करे के आह्वान करीन हे। राष्ट्रीय सघन पल्स पोलियो अभियान के तहत आज प्रदेश म 5 बछर उमर तक के लइका मन ल पोलियो के दवा पिलाए गिस। बता दन कि ये अभियान ह 3 दिन तक चलही। उहें, राज्य टीकाकरण अधिकारी डॉक्टर वीआर भगत ह बतइन कि ये अभियान के तहत प्रदेश म 36,25,940 लइका मन ल पोलियो के दवा पिलाए के लक्ष्य राखे गे हे। पहिली दिन आज बूथ स्तर म लइका मन ल पोलियो के खुराक दे गिस। एखर बर शहर अउ ग्रामीण क्षेत्र मन म 14,504 बूथ बनाए गे रिहिस। आज जउन लइका पोलियो के दवा पिले ले छूट गिन, ओमन ल काली अउ परन दिन घर घर जाके पोलियो के दवा पिलाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के तहसील कार्यालय मन म राजस्व प्रकरण के निराकरण जल्दी कराए के निर्देश सबो संभाग आयुक्त मन ल दीन हे। मुख्यमंत्री ह आयुक्त मन ले किहीन हे कि तहसील कार्यालय मन म अवइया राजस्व प्रकरण के निराकरण के सरलग जायजा लेवंय अउ महीना म कम से कम दू तहसील या उप तहसील के अनिवार्य रूप ले निरीक्षण करंय। राज्यपाल अनुसुईया उइके ह यूक्रेन संकट ल देखत हुए भारतीय छात्र मन के सुरक्षित घर लहुटे के कामना करीन हे। ओमन किहीन हे कि केंद्र सरकार एखर बर सरलग प्रयास करत हे अउ छात्र मन ल विशेष विमान ले वापस घलो लाने जावत हे। राज्यपाल ह राज्य सरकार ले घलो यूक्रेन म फंसे छत्तीसगढ़ के लइका मन के सुरक्षित लहुटे बर केंद्र सरकार ले गोठबात करके प्रयास तेज करे बर किहीन हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ के लइका मन ले संपर्क करके ओमन ल सरकार के सहायता केंद्र के बारे म जानकारी दे जाय। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि यूक्रेन ले अपन खर्चा म छत्तीसगढ़ लहुटइया छात्र अउ नागरिक मन के खर्चा के वहन राज्य सरकार ह करही। संगे संग मुख्यमंत्री ह विमान ले लहुटइया छत्तीसगढ़ के छात्र अउ नागरिक मन के दिल्ली अउ मुंबई होके छत्तीसगढ़ पहुंचे बर सबो जरूरी व्यवस्था करे बर अधिकारी मन ल किहीन हे। इही बीच मुख्यमंत्री ह यूक्रेन ले लहुटइया छत्तीसगढ़ के छह छात्र मन ले नई दिल्ली के छत्तीसगढ़ सदन म भेंट कर हालचाल जानिन हे। एमन आज एयर इंडिया के विमान ले नई दिल्ली लहुटे हें। इंखर ठहरे बर छत्तीसगढ़ सदन म व्यवस्था करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के दक्षिण कोंडागांव वनमंडल म 3 ले 5 मार्च तक बूटा कटाई तिहार मनाए जाही। बूटा कटाई के लगभग 50 दिन के बाद एके संघरा तेंदूपत्ता तोड़ाई शुरू होही। ये बछर दक्षिण कोंडागांव के वनमंडल म 21,000 मानक बोरा तेंदूपत्ता संग्रहण के लक्ष्य राखे गे हे। राजधानी रईपुर के बूढ़ा तालाब के तीर आउटडोर स्टेडियम म अवइया 5 अउ 6 मार्च के MRF National Super Cross Bike Racing Championship 2022 के आयोजन करे जाही। ये चैंपियनशिप म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय बाइकर्स भाग लिहीं। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म चैंपियनशिप पोस्टर के विमोचन करिन। ये मउका म मुख्यमंत्री ह देश भर के बाइकर्स मन ल छत्तीसगढ़ आय के नेवता देवत किहीन कि कोरोना महामारी के बाद यह राज्य के पहिली महत्वपूर्ण खेल आयोजन हे। राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस, के 7 दिवसीय विशेष शिविर काली ले दुरूग के अमलेश्वर के श्री रामचंद्र मिशन आश्रम में शुरू हो गे हे। ये शिविर 4 मार्च तक चलही। शिविर के उद्घाटन रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के कुलपति ह करीन हे। शिविर के दौरान हर दिन बौद्धिक सत्र म स्पोकन इंग्लिश के कक्षा लगाए जाही। उहें, संझा बेरा छत्तीसगढ़ी लोक नृत्य प्रस्तुत करे जाही। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म दू झिन वर्दीधारी महिला माओवादी मारे गीन। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक पंकज शुक्ला ह घटना के पुष्टि करत बतईन कि डीआरजी अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम ह नेमेट थाना इलाका म तलाशी अभियान म निकले रिहिस। इही बेरा दुरधा पहाड़ी के तीर माओवादी मन सुरक्षा बल ऊपर गोलीबारी शुरू कर दीन। जवान मन घलो जवाबी कार्रवाई करीन, जेमा दू माओवादी मारे गीन, जिकर शव ल बरामद कर ले गे हे। घटना के जगह ले जवान मन बंदूक, पिस्टल समेत अब्बड़ अकन विस्फोटक अउ माओवादी जिनिस बरामद करे हें। अउ अब जानव मौसम के हाल। प्रदेश के कुछ इलाका म चक्रवाती घेरा के प्रभाव ले मौसम बदल गे हे। कोरिया जिला के कई जगह म गरज चमक के संग रुक रुक के बरसा होवत हे। मनेन्द्रगढ़, झगराखांड, चिरमिरी अउ खड़गवां क्षेत्र म करा गिरे के घलो खबर मिले हे। उहें, राजनांदगांव के पहाड़ी इलाका म घलो आज बिहनिया मौसम बदले के सेती गरज चमक के संग थोर बहुत बरसा होइस हे। मौसम विभाग ह अवइया 48 घंटा के दौरान प्रदेश के कुछु हिस्सा म हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना जताय हे। एकरे संग न्यूनतम तापमान म घलो गिरावट हो सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह भ्रामक समाचार प्रसारित करे के मामला म एक वेब पोर्टल के संचालक के खिलाफ रायपुर के सिविल लाइन थाना म एफआईआर दर्ज कराइन हे। आजादी के अमृत महोत्सव के तहत सूचना अउ प्रसारण मंत्रालय के क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय डहार ले तखतपुर विकासखंड के ग्राम पोड़ी के हायर सेकेंडरी स्कूल म काली एक दिवसीय लोक संपर्क कार्यक्रम के आयोजन करे जाही। प्रदेश के राजस्व न्यायालय म कथित भ्रष्टाचार के खिलाफ अधिवक्ता मन ह रायगढ़ म रैली निकाल के प्रदर्शन करिन। विशाखापट्टनम ले नागपुर जावत बेरा कोयला ले लदे मालगाड़ी के एक डिब्बा म आगी लग गिस। मालगाड़ी ल भिलाई नगर स्टेशन म रोके गिस, जेकर बाद दमकल के मदद ले आगी ल बुझाए गिस। अउ प्रधानमंत्री आवास देवाय के नांव म लोगन ले लाखों रुपया के वसूली करे के आरोप म पुलिस ह जगदलपुर निगम के एक महिला पार्षद ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह माईलोगिन मन के करिन सराहना, बेटी अउ बेटा मन ल बिहाव के उमर म समानता दे के प्रयास के घलो किहिन बात। प्रदेश म आज ले पल्स पोलियो अभियान के होइस शुरुआत, 3 दिन तक चलइया अभियान के दौरान 36 लाख ले जादा लइका मन ल पोलियो के दवा पिलाय के राखे गे हे लक्ष्य। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ये सिरावत हे। जय जोहार।